अब मोर गुपचुप ला देख, बड़े जन हे, खाहूँ मैं एला। तो गुड मॉर्निंग गाइस, अभी बजत हे 8 और आप मन मोर ब्लॉग ला देखत होहू और मैं आ हूँ अभी ये घर। और अभी देखो ना, सुबह से बढ़िया चकचक ले घाम हो गए हे, मौसम मस्त हो गए हे। 2-3 दिन से बारिश हो रही, ते वजह से घाम नहीं हो रहिस हे, तो आज तो काफ़ी बेहतर है। और अभी जाने वाला हन हमन, कहीं प्लानिंग करथन चिरई जाम खाए के, और ओला देखे लगही फरे हे कि नहीं, ते अभी पता करे लगही, तेकर बाद ही जा पाबो। तो चलो देखथन, ओकर बाद निकलबो अपन मन। चलो घर चलथन सीधा, आप मन ला नहाए खोरे के बाद मिलथन। तो आ गयो मैं नहा खोर के और खाना खात हों मैं हा चेज भाजी सन में भात, मोर फेवरेट सब्जी। खाए के बाद मिलथन आप मन ला। तो गाइस, मैं निकल गयो अभी चिरई जाम खाए बर और देखथन अभी फरे हे कि नहीं फरे हे ते। और काबर मोला तो संभावना नहीं लगत हे अभी फरे होही, काबर झड़ जाथे इस समय, बारिश सीजन स्टार्ट होथे। तो हमन एदे आम ल बिने हन काली, ये वाला ला, एदे। कल हमन मस्ती करत रहेन यहाँ पास और अपन मन जाबो वहाँ कर। तो देखथन अभी पेड़ ह कटे हे कि बचे हे ते। तो अभी मैं पहुँच गयो चिरई जाम पेड़ कर, ये वाला हरे चिरई जाम पेड़, ये वाला है। जाके देखथन अंदर फरे हे कि नहीं। ये जो आमा पेड़ के स्ट्रक्चर है वो काफ़ी सुंदर दिखथे, हर डारा अपन अपन मूवमेंट में मुड़े हुए है। अपन मन पहुँच गए अभी चिरई जाम में, लेकिन मोला तो एक ठो भी फरे हुए दिखत नहीं है ऊपर तक। दे नहीं तो हिचका ले पता चल जातिस होत ऊपर में फरे रहतिस ते। लेकिन एक ठो भी नहीं फरे। तो गाइस, नीचे में तो गिरे हे, भले मोला लेट हो गए, काबर ये तो फरे लीस लगत हे और गिर चुके हे, सूख चुके हे। ये दे, देख सकते हो ये दे, और कोवा दिखत हे अभी फिलहाल ये दे। तो एकर बारे में आगे बताबो आप मन ला, कोवा के बारे में। अभी मोला लगथे वापस लौटे लगही, काबर कि तो चिरई जाम तो खत्म हो चुके हे। अभी दिखत हे मोला बेल, अब इही ल खाए लगही लगत हे आज। अरे महुआ कोवा पेड़, ये पूरा डाल हे, मोला दिखाए रहो, जेकर कोवा से तेल निकालथे और जो खाए के लिए प्रयोग होथे वो। तो आप मन दिखाथे निकालथे कोवा गिरे होही ते, तो ये देख सकते हो गिरे गिरे हे। तेला बीन के अपन सुखा के बढ़िया वाला मशीन से कूट के तेल निकालथे। तो अभी अपन मन एला फोड़बो और खाबो। काबर एमे जो बेर रथे वो बहुत ही मीठा और बहुत ही स्वादिष्ट रथे। तो आप मन ला दिखात हन खोल के, तो देख सकते हो इस प्रकार से पके हुए है तगड़ा। तो अपन मन बीजा ल तो नहीं खान, ये भर ला खाबो। तो वहाँ पे बहुत चांटा चांटा है, एकर वजह से अपन ओ जगह नहीं खान। गाइस, खा के खत्म कर चुके हों। ये ढुलू ढुलू फेंक दो हों और बने बने खा के सफा चप करके ये भी फेंक दो हों। तो गाइस, चलो अब चलथन घर और काली के प्लान करथन एक नंबर वाला। अभी जाबो अपन मन ह, कहाँ जाबो ओला आप मन काली के ब्लॉग में देखहू। मस्त जगह जाने वाला हन, या शूट करबो तबाही तबाही। और देखहू आज तीन झन मिल के, डिलू, मैं और रवि। तो देखो कल के वीडियो होने वाला है झकास। तो गाइस, अभी 3:30 हो गए और ये मतलब मैं ह अपन यूट्यूब चैनल के वीडियो दिखात हों बैठा के। एकर चार्जिंग चढ़ात हे कैमरा के, जो अपन फोटो खिंचान तो बैटरी लो हो गए रहिस हे फोटो भेजे बर, तो अपन चार्जिंग में डाले हन। तो एला धमकी देत हों कि जब तक ये मन ह वीडियो नहीं देखही तब तक एकर बैटरी निकाल के कैमरा में नहीं डालों। एकर वजह से मन पूरा वीडियो दिखात हों। निकालथन एला बंद करके और अपन कैमरा में डालथन। तो अभी हमर रवि भाई डालही बैटरी ला। गाइस, हम बार बार हमर लो बैटरी करके हमर दिमाग खराब कर दिस हे। अब भाई हमर से नहीं जमे तो हमन दूसरे देबो ला खोले बर और अपन मन चलबो अभी रान। तत्पश्चात हमर फोटो मन आ गे यहाँ दे पूरा। गूगल एला आप मन इंस्टाग्राम में देख सकते हो। तो अभी हो गए ठीक पूरा, अब अपन डाउनलोड करबो। तो ये होवइया हे अपन फोटो ह कंप्लीट। यही दे मैं ह, ये दे, ये दे आगे दू तो ये दे मोर पूरा हो गया। रवि भाई मुस्कुरा दे एकदम, देख किस ले कर दी टुरा। अभी जाबो अपन मन अंजोरा साइड से। अभी 2 बजे हे, संडे एकर वजह से लॉकडाउन हो गए हे। तो देखथन अभी जाथन, रवि मन निकल गए हे और रोल वोल मिलही तो आज देखबो खाबो। तो चलो। मैं पहुंच गया हूँ अंजोरा, ये मन पहुंच गए। और ये सब लॉकडाउन की वजह से चुमचुम ले बंद हो गए सब दुकान मन ह। खाबो कहत रहे रोल, लेकिन खा नहीं पाए। गुपचुप ला देख, बड़े जन हे। खाहूँ मैं एला। पिघल गे रे। तो अभी पहुंच गए अपन घर, गाड़ी ल अंदर करथन और खाना वाना खाथन, फिर मिलथन आप ला। हाय कर दे, टाटा कर दे, हाँ, हेलो कर दे, जय राम कर दे दाऊ। हाँ, अउ मोर संग नमस्ते कइसे करथस, हेलो कइसे मिलाथस? हाँ, हेलो, तीन चीज ला बिल्कुल जानथे लइका हा। हेलो, टाटा और जय राम। डल कोन ली दाऊ? हैं? ए डहान, मोर डहान बता। हाँ, मैं लेव ना दाऊ। के रुपया के लेव दाऊ? हाँ, पूरा याद हे, मतलब तोला 1 रुपया के लेव। या दादा, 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 या दे, दे, दे। कइसे करता रे दाऊ? गेरी, गेरी गिरता। कोन हरे? नाम बता। दाऊ। दाऊ। और अभी बज गए हे 10। तो अभी जात हन हमन मसान गहिन कोती। और ये ब्लॉग आप ला अच्छा लगिस होही आज के, तो फिर लाइक शेयर कमेंट जरूर करहू। चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दहू। और मिलबो कल के नेक्स्ट ब्लॉग के साथ। धमाकेदार ब्लॉग आने वाला है कल के, तो फिर देखत रहो, कल मिलबो नया वीडियो के साथ। और कल के तो फुल मस्ती होने वाला है, तो देखत रहू, भुलाहू मत। तो thank you for watching, bye.